सारा भोजपुरिया जहान के स्वागत बा। नमस्कार, प्रणाम। हम भूषण सिंह और रउआ देखत तानी भोजपुरिया चौक के खास पेशकश स्लैब्स न्यूज़, जहाँ हमनी रउआ पसंदीदा कलाकारन से जुड़ल हर उ खबर रउआ लोग ला लेके आइले, जौना से रउआ लोग के मनोरंजन हो सके, जौना से रउआ लोग के जानकारी बढ़ सके। वही कड़ी में आज भोजपुरिया चौक रउआ सभेला लेके आयल बा एगो नया वीडियो, जौन की भोजपुरी के सुपर स्टार जुबली स्टार दिनेश लाल यादव यानी निरहुआ से जुड़ल बा। जी हाँ दोस्तों, दिनेश लाल यादव के नया बॉडीगार्ड सेतु का बारे में बा वीडियो। तो रउआ वीडियो के देखिए और वीडियो अगर पसंद आवे तो वीडियो के लाइक कर दी, अपना दोस्तन में शेयर कर दी। एक साथे साथे रउआ के बता दी कि अगर रउआ ये चैनल पर नया बनी भोजपुरिया चौक से नहीं जुड़ल तो चैनल के सब्सक्राइब कर ली, साथे साथे बेल आइकन भी प्रेस कर दी, ताकि आए वाला हर वीडियो के खबर रउआ तुरंत मिलो और रउआ वीडियो के देख पाई। दुलही रहे बीमार। रुकी सर, आपके हम आपके नया बॉडीगार्ड सेतु। अच्छा, वैसे कहाँ जाता नहीं सर? अरे भाई, जेकरा वजह से हमार रोजी रोटी चलेगा वो लोग के काम धाम बंद बा, वही लोग के मदद करे जाता है। बहुत अच्छा सर, हमके अपने साथ रखिए। कोरोना वायरस से हम आपके सुरक्षा करें। वो कैसे? वैसे कि जैसे ही आपके आसपास कोनो कोरोना पॉजिटिव इंसान आई, हम आपके अलर्ट कर दें। अच्छा, वाह, कहां गेला? आप चिंता मत करिए सर, हम हमेशा आपके मोबाइल में एगो ऐप बन के रहे। आप लोग भी आज और अभी आरोग्य सेतु ऐप डाउनलोड करें। सेतु हमार बॉडीगार्ड बा और आप सबके भी। तो बस आज ला इतना। अब जाते जाते रउआ के याद दिवा दी कि अगला वीडियो रउआ कौना विषय पर देखे के चाहतनी, सुने के चाहतनी, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताई, ताकि हम वो विषय पे अगला वीडियो बनाई और वो लोग के अगला जानकारी दी। एक साथे साथे रउआ की याद दिया दी कि अगर रउआ भोजपुरिया चौक के सब्सक्राइब नहीं की कैले तो अब ये सब्सक्राइब कर ली। वीडियो देखनी अगर रउआ पसंद आए लोग तो लाइक कर दी, अपना दोस्तन में शेयर भी कर दी और कमेंट करके ज़रूर बताएं कि अगला वीडियो हम कौना विषय पे बनाई, रउआ कौना विषय के बारे में जानकारी चाहतनी।